कोई करे रे दीना? आवरे दीनो कठे गयो रे? कोई करे रे? मजा। एड़ा केड़ा मजा? कठे मजा करे? हैं? बैठो कसर पट्टी रे में है। हाँ, ओके। कठे कसर पट्टी रे में बैठो? कसर पट्टी? कचरा रा ढेर लाग बोला। वो तो बाहर ऊभो तो। बाहर ऊभो तो। बाहर यूं ढेर लाग बोला। बाहर आता ही। हाँ, मशीन बंद कीकर पड़ी, धंधो नहीं करता। पेपर बणे, पेपर बा। तो हमें कठे बोलो? ए काय रो पेपर है? वो दवाई माथे पेपर आवे के रे? कई दवाई माथे? कोई भी वे, बहुत बीजो आवे। हाँ, नो, कोदा कोरो लगाओ है। प्रिंट वे। गत्ता है। प्रिंट। प्रिंट वे, प्रिंट। पसे? बॉक्स भरोला पड़िया बा। ओहो। खाली पेपर सही तो ऑर्डर करा दी। White paper. तो करो मारे व्हाइट पेपर ने। ये तो ओलो भाई, हेटो पेपर, गत्ता वाला। ना, अरे, ओलो भाई। अबे वणावता सारा टूटी जा भाई। हाँ, जर हेटो है के? हाँ। ओपर को कोम रो? ओपर दे फोर वे तो वरे कोम रो। है? हमके कणा पाए थो? का पगार है थारे? 2000 रुपया। 2000 में तो रे परो? हाँ। छोकरो खावा ने मांगे, पेंट लाओ। तो हमरा 3000 मोरा दे उठे। दुकान धके खाली बैठो रहनो, को काम नहीं करनो। खाली बैठो रहनो। हाँ, बैठो रहनो। हाँ। बैठा बैठा रहो तो दे तो आओ। हाँ, बैठा रहे तो बीजो काम तो थने भळावो नहीं। हाँ। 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 बैठो कहीं। तो मन में जाणे पुलिस बिचारी तैयारी करे ने कहो। मैं तैयारी करूँ बस, वो तो ये सही करवा। तो सीईटी रे एग्जाम दीधु लो? 12वीं वालो दीधो, ओलो नहीं दीधो। बाप रे। ग्रेजुएशन वाला ने दीधो। 12वीं वालो तो दीधो है। ओ, तो गयो एग्जाम देवा? हवे। मैं तो फॉर्म भी नी भरायो, जेल प्रहरी वालो नी भरायो। पुलिस रो तो भरियो रो। भरनो है। कतरो आयो? 9000 है। जेडीए रो? अरे तो कोई नी भरी। जेडीए रो चालू है। तैयारी तो वेती नी, मारे काव करो। वो तो बैठो तैयारी काई री वे। तैयारी वे नी तो कुछ फॉर्म भरिया। मैं होज रो होज रो जाऊँ लाइब्रेरी, बागोड़े। बागोड़े? हाँ। हाँ। 12 बजे पढ़ो, पछे आवा, जेडीए री तैयारी हाले, फोर ग्रेड री तैयारी करनी। धके के पटवारी री भर्ती आवे री है, धके जनवरी। रेडी है तो लाइब्रेरी ज्वाइन कीधी तो। भाई मरो घरे आरो बड़ा पढ़ हो रो भाई। दे तो आखी उम्र देसावर दोरो है। मैं तो पढ़ी आराम। बस। हजम में नी आवतो कोई। पेपर कटिंग आवे, पेपर वालो तो काम आवे रो। हाँ, पेपर तो कैंची थी काटना आइयो। हाँ। जब तो रेडी है थारो। हाँ। पढ़ो हो रहा भाई। और हम कराइए, का पता। छोपड़ जा। लाइब्रेरी जाबो करो, होज रो। हमें का करे? दिन रा फ्री वे तो जाबो करनो। दिन रो तो खेत रो काम रे। हाँ रे, होज रो तो कितने बजे आवे पास? हाँ, 10 बजे। 10 बजे? हाँ। जाए कतरा बजे? 7 बजे। करे 6, करे 7। हाँ, 3 घंटा। हाँ। रेडी है हमारे, 3 घंटा ही पढ़ा है तो घणा ही है, आखा दिन में। हाँ। हाँ। थोड़ी और तैयारी करो। मार मार फॉर्म भराई गया, पर नंबर कम है सीईटी में तो। मैं लिस्ट नंबर आए तो नहीं आए तो? नंबर नहीं आयो, नहीं आयो। फेल उगलाओ तो बड़ो ओटे बैठा रहो, घरे मूड मत बताओ। तो मैं फेल उगला, हम का करा? तो फोर ग्रेड में तो थोड़ी सीईटी, नॉन सीईटी या फोर ग्रेड तो भरा क्यों? सीईटी से। उनमें फोर ग्रेड में नहीं सुई सीईटी। हाँ? उनमें सीईटी नहीं सुई। हाँ, उनमें नहीं सुई। या फौजो माई से फौजन के वो भेजे प्रो कागज जो फौजो और भरी थार फोरम। तो। हाँ? सीईटी वगैरह भराई? हाँ। वो नॉन सीईटी है, फोर ग्रेड वाली। हाँ भाई, वन में ड्यूटी पीजी का हुए? हाँ? काम वे, ड्यूटी का वे, काम करना पड़े। बोर नो बीजू को काम है। फोर ग्रेड को, फोर ग्रेड में ठंडा से कम वे। एलडीसी टाइप वे रे। एलडीसी तो लागे ऊपर पंचायत में भी। तो वन टाइप भी से। हाँ। फौजान भेज रो व्हाट्सएप माथे कागज, फौजो रो भरी थार को। कुछ करें वो। बाबड़ ई मित्र वाला रो कना आड़ी टेको करनी। तो थार पा को पिया घणा ली। तो 100 रुपया ली भरिया रखो घणा ली। पर हूँ भरो बने टाइम नहीं। हाँ, टाइम नहीं कहाँ भर तो मोटी पते यार। एक तो मेजर फोन कर दी मैंने, अब आ जाएगा, आप मेजर एकदम। तैयारी करो तो भरो में काम आवे, नहीं तो बस एग्जाम नहीं, हम पेनल्टी सिस्टम है, ठंडा है। तैयारी तो हम नोट्स दीजो, भेजबो करीजे, मैं पढ़बो करूँ। नोट्स तो नोट्स की पढ़ा है, मैं किताबां मंगाई है, पर 2000 रुपये ली तो किताबों हम के लेना है जोधपुर। हाँ, केड़ो गयो पेपर वो जेल प्रहरी वालो? सेकंड शिफ्ट थोड़ी टफ थी, के फर्स्ट पारी थोड़ी सरल थी, फर्स्ट में तो। सेकंड थी, सेकंड शिफ्ट थोड़ी टफ थी। भारी पेपर तो। माइनस मार्किंग है। 14, अरे 13। 13, 14? 13। 1/3। हाँ, पन्नो जी, एकदम हाँ। बे सेंटर माथाऊं एक छोकरो लई। हिसाब लगा दे। हाँ। फॉर्म भराणो 16 लाख। 16 लाख भराणो। 800 पद है। 16 लाख फॉर्म भराणो, वण में 8 लाख, 10 लाख एग्जाम दीदो परो। बीजा घरे बैठा। हाँ। खबरा बणे नंबर, लड़ाई तो आंसर की। है? आंसर की, ना, ना। दुख वे। मेला हो ने घरे आवे जरे बस दुख वे। दुख वे। कोई नहीं, हम आ कांस्टेबल वाली भर्ती आई, એટલે फॉर्म भरे ने तैयारी की को। ओ पर तो कांस्टेबल वाली माइट नहीं, बीजो तो वरी भरो तो कोम आ। फिर भी एक देखो, ट्राई करो के ट्राई में एकदम को। ट्राई करो, मैं तो ट्राई कीधो कांस्टेबल में, पेपर तो सरल ही आवे यार। मारो तो एक भी नंबर थी कम रियो हूँ, बीजो पेपर सरल आवे। मैं फिर गंगानगर कीधो। पण मेडिकल में लार रो परा। हाँ, मेडिकल में काम रेडी है, काम है, काम फिट तो है मेडिकल। कटे हाइट नहीं है? हाइट तो जॉब रे, SC, ST एक वर्ड से अच्छे सुई जाए। हाइट सुई जाए, हाइट पछे फिट रहना चाहिए बॉडी। हाइट सही है, नहीं सही थी। हाइट भी तो रेडी है यार, पेपर है, टफ तो पेपर है, पेपर क्वालिफाई की जाती है। ऐसे ही काटे, मेडिकल में काटे जर काम नहीं आवे। ना, अरे। हाँ। वस्ता ये तो करी, हमके एग्जाम फॉर्म भरे। वस्ता बीजा रो फोन आवे कि नहीं आवतो? फोन ही नहीं करता। वस्तो मास्टर तैयारी टेके रही हो, दबावे। हाँ, एक बार आई तो फोन, कहन के RS qualify कीधो है वस्ते। परी, परी। हम के वापे करे भेळो भेळो। मन तो होळी रे दिन उच्च मळियो तो जर कहतो तो के RS परी क्वालिफाई कीधो है। हाँ, की है की? एक बार हम के ऊपर एक चांस लेणो है RS रो, की कण वे। एग्जाम दे जब हाँ पड़े। तू नहीं भरे फॉर्म RS में? हम के भर परो, देखी जाए। ये तो कोई TT वाला बीजा भरिया नहीं है, तो क्या? बस, दियो तो खरी। मेन रो निकले एग्जाम पछे जोणे के आधो फर्क रो पड़े। पर मेन बे रो निकालो तो पछे जोणे। हाँ। तो वो तो LDC वालो, वो तो भरे काम ठीक है, देखी जाएगा, एग्जाम दिया। OTR कीधु ली थारे? वन टाइम कीधु तो लगभग 12-20 साल हुई है, अबे काम આવી रो। हैंड राइटिंग કરીને चढ़ावो नु, लखीने साइन કરીને एक पेज भरनो पड़े, PDF। चढ़ाएला, चढ़ाएला वो तो। कदी चढ़ाएला? हाँ, मैं कल के फॉर्म भरियो तो मैं फिर चढ़ाई। हाँ। देखते हैं अगर वे तो, नहीं तो फिर OTR को कर दीजिए। अच्छा। देखो, हम के भरवा री कोशिश करो। डॉक्यूमेंट का चाहिए? डॉक्यूमेंट में तो 10वीं 12वीं मार्कशीट चाहिए, फोर्थ ग्रेड में, बीजो कोई नहीं चाहिए। मार्कशीट तो वही था। मारे पा कां करो, थारी मार्कशीट और मारे पा कां करो। थार पे रही। पहला तो थार पे चाहिए थी, डाउनलोड करके भेजी थी। ओरिजिनल चाहिए। ओरिजिनल फोटो तो मिले। फोटो साइन चाहिए। साइन फोटोग्राफ मिले। हाँ, देखो, कहीं करूँ। तैयारी करे तो फॉर्म भरो तो काम आवे, टाइम माथे एग्जाम दियो तो, ठंडा एग्जाम नहीं दियो, 1500 रुपया पेनल्टी लागे। या एग्जाम नहीं दियो तो? हाँ। हाँ, एग्जाम कदी हुई? एग्जाम लगभग वही पर जून जुलाई फूटी वही। थर्ड एग्जाम ऊपर आ गई। मारे एग्जाम है, GTA रो एग्जाम, फोर ग्रेड रो एग्जाम, ये बे तो पेंडिंग है, तीसरो मैं कांस्टेबल रो भरवा री विचार करूं। ये तीन पसे धके RS रो भरवा री विचार करूं। ये चार और RS free रो देखो, RS। देखां का की खण वे। RS रो भर फॉर्म, की करवे। तो हम क्या तैयारी की खण वे। फॉर्म भरे तैयारी करो तो क्या? 24 घंटा ही लाइब्रेरी जाए पढ़ाई ने, 24 घंटा घरे तो, 24 घंटा लाइब्रेरी। घरे तो का करो और पढ़ा तो ठा नहीं, घरे दौर पढ़ा। वो पढ़वा नहीं दे। पढ़वा दिए नहीं, छोकरो ओळे दोळे रे। ये पढ़वा रो ढाला नहीं आवे। लाइब्रेरी जाए। मतलब लाइब्रेरी करे, क्यों वन्ने डरती कहो, अरे हाय, और फीस जाई, पिया भरोला, नहीं पढ़िया तो को काम आवे। वन्ने डरती थोड़ो कहो एक हाँ, कई जगह पीपी जो है ना, वो वन्ने my, hall रे my star वाला में के प्रांत? हॉल वाला में निचला। ऑलरेडी 500 रुपया है, वड़े महीना रा कतरा? ओ, जद 500 रुपया से, मैं तो कीधु ला 700 रुपया है। हाँ। करो कोई न कोई का कोशिश है। बीजो रेडी है, फाइनल रा एग्जाम आवेला 30 तारीख थी चालू। हाँ, हाँ, बीजो तो लगाओ के थे थोड़ा, मैं पेपर कटिंग में रो। है? थे थोड़ा काम में बिजी रो, मारे में तन ठा है के दौड़ दाड़ घणी हाले। हाँ, काम। दौड़ दाड़ हाले से, मोर तो ठीक है के मापे। हाँ, दौड़ दाड़। हाँ। के का की कण वे का एग्जाम बीजो दिया होने का। हाँ, हाँ, बढ़िया। तैयारी करो तो काम आवे। तैयारी विचार कीधो, माली रे विवाह है, हम कहते मोटे इंस्टाग्राम माथे मैं तो रीलो देखूं बीजो तो। हैं? पत्रिका भी नहीं मिली। कम मैं तो ओपन और के बंदी है। हैं? के मालियों के बंदी है के बीजी अदर कास्ट ने लावा री। हाँ, हाँ, दोस्त वे वणा तो करे इसके। भाई, दोस्ती में कहूँ के दरार पड़ूली थोड़ी लंबी दोस्ती। हाँ, ये है ना। हाँ। अरे तो इंस्टाग्राम माथे कोई मेली तो अने वो पत्रिका वो आवे के वो एडिट करे के पोस्टर। हाँ। वो मेली तो मैंने। हाँ। ना, ना, ये बुलावा वाली मेली है के इस मेली है। ऊपर पे तो देखो ही नहीं आए। अरे, मैं तने पूछ रहा, थार पे आई हुए तो मेरे को बुलावा आयो, आई हुए। कोई बुलावा आयो न कोई नहीं आयो, वो पे तो हम मैसेज ही नहीं करते मोटी। हाँ रे। हाँ। काले घरे आयो? हाँ। पर में घरे आयो है। घरे आयो, घरे आयो, ऊपर वो उठा दे। ऊपर 30 तो वो ऊपर ही लगा मैंने। हाँ। हाँ। हाँ, रेडी है, सन लाइट। विवाह करतो, विवाह तो वोटे है, अबे गया था। लैपटॉप लेवा वोटे। वोटे। तो वोटे जाई। है वोटे। एम राम जाने, जोन तो वोटे कटे जाई, पर के वोटे जाई। ये थाई सेंड की तो भरे। मैंने रिये जोन को ठा नहीं। थोड़ा सा रुको, घणा बार उगा रहा, ओके। सात बार तो उगा भी रहो, गया ना। उगा बड़ा, बे तीन बार ही नहीं उगा। कोरोना पूटी गया था, कोविड पूटी। कोरोना की उगणी में आयो तो ठेठ उगणी। हमें आवे પછી 5 साल तो ये हुआ। एक भी फाइनल लास्ट स्टेज तो एक भी रे में कोरोना। एक भी 22 या 23 में पे गया। हाँ। ना, कब मने 4 वर्ष हो गया। ना, 2-3 साल हुई। हाँ। हाँ। हाँ, पर फोन आई इस भी माली। फोन नहीं आई, बंदो वो मेरी है खाली। हाँ। देखो, गाड़ा आवार की तो कहाँ ओ। ए कांई रो पत्थरों लारे काढणो है? ये तो बाहर बैठो, रोड माथे बैठो। मन लागे रो उठे? हाँ, करो, करो, अठी अठी लागे, बैठा। ठेठ फौज में छोड़न लई कटे गयो है? फौज में। खाते है के? हाँ, अरे तो खाते, मेरे पड़ता खाए। क्यों? क्यों नहीं खाया? वो केजी के 5000 एक्स्ट्रा दियो, मैं छोकरो काम करी। एक्स्ट्रा तो ये तो काम घणो ही મળે, रूम माथे पैकिंग चालू करी करावा। तो पछे कहूँ दिक्कत है। है तो सही है। मैं बारिश आई। तो पछे कहूँ दिक्कत है? हैं? तो कहूँ दिक्कत है? छोरे हरो। हाँ, आ रहा हूँ। हम जीव धूड़ खातो भी उठे। ना, अरे कोई ना। 2-4 महीना वे जरे पर आवा घरे। ना, हम कहता सेठ 12 महीना थी खबर देखियो करी। हाँ। हाँ, ये आपको करो, पण, हाँ, नहीं, नहीं, करे। हम ये होली रो थोड़ो हलो रियो तो। हाँ। खास कर पगार का मोरो आओ थारे पे। पगार तो के मन के आ पगार है। क्या? हाँ। कतरो? 12। 12,000। लुका के खाणो बीजो? खाणो बीजो, भाई। हैंग बना रो। तो थोरी पार्टी भी हैंगा? पार्टी तो हैंग मोरी सी। हाँ, सही। पंखा बीजा हाले, तपे केड़ो मैं? तपे तो हमें तपे से, गर्मी हाले बस। हाँ। ये तो बाहर आवे बैठो। हाँ। गर्मी हमें तो उनाळा रो तो घणो तपे है, तो पंखा बीजा कोई कार नहीं करता है। ना रे। उनाळा रो हाल करा दे। आप रखे जगह है मुंबई में कि अमदावाद में? मुंबई में। वसई। मुंबई में वसई है। अठे हैंग कारखाने से है। मशीनो, मोल्डिंग मशीनो है, और लाइट रा बोर्ड बीजा आवे के? ना, रेडी है, धंधो टेको मार। नौकरी लागणी भी तो लागी, ना तो धंधो तो टेको। हाँ, हाँ। एग्जाम तो घणा ही टेक्या, बे चार टेक्या है। थाले नहीं पड़तो ये। थाले नहीं पड़तो। हाँ। थोड़ा जल्दी करो साइड में, नहीं वे जो फॉर्म भी भरबो करो, ना हो। मैं मोटी एग्जाम दे दे घणे आलो लाओ मोटी तो। घरे तो तैयारी तो करी है, घरे तो तैयारी है, घर बाहर तैयारी। तैयारी काई? क्या? दे मोटी। 5 घंटा निकाले लाइब्रेरी जाइन तैयारी करो तो पूरा दिन री तैयारी पूरी वे। 15 पछे अठीन काया उगला, अठीन केड़ो पढ़नो कन्ने याद आवे। ठा है। हालत खराब है, आ तो जीव नी रहतो है, जर मोटी कहे एग्जाम आयो, की का करो? हाँ। यूं बोलो। अरे तो तैयार है। हाँ। अरे तैयार है। करो, करो। हाँ, बढ़िया है, कोशिश करो से। एक बार कटे टोको लग गया। हैं? एक बार में जो कटे टोको लग गया तो जाने हेठा। हाँ, बस। मैं फिर पूछे, थोर वालो भी तो पकड़ी हुई। हाँ। पछता तो वीवा नहीं है हुण। वो टाबर ही नहीं देतो है। लगे ये हुई है, पछता रे देवी। भाई, कहाँ था रोम से? क्या तो आई है कि रस्ता बाबा। मैं तो करे, पहला ठेठ घरे तो जरा बात। हाँ। हाल में फोन आई। हाँ, फोन इतना कम वेजर करे, बीजो नहीं करे फोन। बीजो नहीं करतो। हाँ, तो ठीक, कदी आई, जनकुटी आई नहीं जी। विवा तो नहीं है, उण तो। उण तो विवा नहीं है, बस तो। कऊं ठा तो भाई, आपां ने ठा नहीं है, जनसेवा में कऊं कऊं। ना रे। ठा वे तो कोई फर्क नहीं। तम आज की छुट्टी माथे हो? तो बाटी खावा गयो तो। के जगह? बाटी में के जगह खाणी पे? अरे, रूम भीतर है, वण माथे रसोई राखो तो है। अच्छा। वो बणावे बाटी। काई रो हाग आज? आज तो गुरुवार, कढ़ी बणाई। अच्छा, मेनू है अठे। वो बकरो करे बणावे? हाँ? ना, अलग अलग हाग बणे डेली रो। गुरुवारी कढ़ी बणावे, सेव टमाटर, ये सब। ना, बकरो चिकन बीजो खाणो है तो? बकरो चिकन भी आवे। रूम माथे बणावे तो खाऊं। भाई, रूम तो आई से एक भरे कहीं हो। रूम तो थोड़ो अलग है, कंपनी। तो पछे खाणो वे तो, थारे में खाणो वे तो क्यों बणाओ? थारे खाणो वे तो? पर्सनल अगर खाणो है तो बाहर जान खा सको, ये बात है। नहीं तो रसोई वाळो उठे नहीं बणावे? रसोई वाळो नहीं बणावे। वो तो कहूँ के सब टिफिन पार्सल जाए, वरे बीजी कंपनी वाळो सेट नहीं। अच्छा, ये है। तो ये रेडी। बाप रे, ये वीडियो कॉल है के लाइव कीधु है? लाइव है। मनक देखता है। मनक देखे, मनक क्यों खाए? बैठो बैठो आज घणा दिन हुआ, मैं आज लाइव बैठो बैठो वीडियो कॉल। इयां तो आवे नहीं, आवे जको धायने जको बात करबो करो। हाँ। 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 वही एक बार बैठो तो बाटी खाए, वो आयो नोटिफिकेशन ना होए, कॉल होएगा। नोटिफिकेशन तो रोज आवतो वही भाई। रोज नहीं आवतो, आज सही है। काले आयो, परमे आयो भी, कोई न कोई जागतो ही नहीं। तड़का रो फ्री हो, तड़का रो कोई जागतो ही नहीं। जोधपुर भी आयो। हैं? जोधपुर भी आयो। रात रिया था होटल के पास आइए। जोधपुर थी तो मैं रात रहा था। हाँ। हाँ। हमारी एग्जाम तो नपजी रे। हाँ? नपजी रे एग्जाम तो। हाँ। हमें कई जगह, कोईटा माथे गाम में? कोईटा माथे गाम में मैं जाणो जाणो करो हाँ। क्या, तावड़ा? हैं? तावड़ा रो मुकाबला है। हमें तो कल जाओ, ठाडे पर सफर करें, वही तो का जुगाड़। हाँ। हाँ, बाइक है नहीं, बाइक लावणी नवी। आओ तो। लावणी है। लावो हमें मोटी। के लाओ, ऐसा के साइन लाओ, साइन। साइन नहीं लावणी। तो वो હતો ना, कई लायो तो सरवण, कई लायो तो बस। TVS तो। स्प्लेंडर लावो। वो હતો ना, वो वेसी रो। है? वो वेसी रो। वो तो वेसी रो। हमें कई लावणो? हमें मोटी यूं है कि साइन लावो, साइन लावू जो तो मोटी लावू SP। लावा नहीं, तो किस्त मारे, किस्त करा दी रही है, 445 महीने महीने भरनी। अच्छा, किस्त कराए तो चिंता, पढ़ाई रो है खाए, सोए अठी ना है खाए, घणो लग गई। वो तो है, वहाँ किस्त आवे इधर तो और कम है। तो ऐसे बुलाओ रही। थारा नहीं बेचता? मार, मार। 600 री। कैश पेमेंट है वो। हाँ, सही है, मड़ घरे रे, चिंता रेती जब जावा। हाँ। नवी छुटा दी है, अने किस्त तो घणी वे, मापसर 4000, 35 होती घणी वे, 37 री मैं कराई थी। 80 होती घणी वे। हाँ, डाउन पेमेंट थोड़ो વધારે करो ने किस्त कराओ, सही तो फ्री वे। व्याज महंगो घणो पड़े। हैं? व्याज महंगो पड़े है, व्याज घणो महंगो पड़े। व्याज तो वागोड़ा ती मत लीजे, लीजे तो गड़ा ती के हासो रम हेठी। के आयला। फायदो। तो अठी थी कां फायदो मारे? थोड़ा मारे एनओसी नी लीधी। मारे एनओसी नी लीधी। फाइनल आरसीडी तो लाई री ना, वो आपो क्लोज कराई रो ना। हमके गियो तो जर के मड़ के આવી री, वो तो गांव ते के आई, मैं हमके नी आई तो वहां से मोटरसाइकिल प्लेयर पास मारे। वाळो यूं से एनओसी वाळो, भेजा मारी घणी वे। तो गड़ कदी क्लोज आई तो 4 महीना हुआ है। थोड़ा कह दे आई नहीं। आरसी तो आई री, एनओसी नहीं आई। प्रांत बैठा है कि वो पेट्रोल भाड़े होटल लेके गयो है कि हम तो बजाज फाइनेंस तो। बजाज फाइनेंस वाळो प्रांत बैठो है कि वो पेट्रोल पंप दादा, दादा रेस्टोरेंट। होटल। केवो है कि हमें फ्री આવી, આવે। हाँ। बीजो? बाटी खाधी? ओ पतो फुल टाइम बाटी खाधो ले शुरू हो पतो। हाँ। हाँ। घरे बैठा हूँ, कटे जाता हूँ नहीं भाई, कहाँ जाऊँ। जरे भूख लागे, जरे बट खाधी बाटी। है। धीरे धीरे, धीरे तो कोई तो पावन। है? धीरे धीरे कोई तो पावन दीधो। कोई आयो हीरवाल? नपवानी है न घरे का। ना, ना, एक बारी प्रांत थे बैठा वठी तू नहीं एक बारी। एक तो हाँ, काको बैठा परा। हाँ, हमारे पाए नहीं एक बारी। तो काको आवे रे, बीजे तीजे ने के कोदा दिए। ना रे। हाँ। फिर आवे, थोर कोई राव दी आवे रा। हाँ, बस में एक खेतर तो पड़े है, पसा 100 फुट सेटी है, कोई नहीं। हाँ। क्या नाम है? सोम जी का नाम है? तोड़े जी, तोड़े जी। सोम जी, सोम जी करे। हाँ। हाँ। एक दिन था काकी आया था, एक दिन था काको आयो, एक दिन छोकरियो आई, मैं लेन जाऊं। पहले पावला है। पहले पावला है। रोटे में कहाँ भाव है कोदर? कोदा तो कहाँ भाव है? तो? अड्डी 15-20 रुपया। अठे थारो अठे? हाँ, अठे तो 20 रुपया तो है। 20 रुपया तो अठे घरे लेवा आवे। हाँ। हाँ, वो तो